ददा, खेत डहर, खेत डहर ले आहूं, मस्त रांध गढ़ के रखे रही, खाहूं आराम करहूं बबा हो। आई, हाँ। ले देखथस, ये 10 ले 11 बज गे, लेकिन मोर श्याम के डउका ह नहीं हे। वो तो 10 बजे समय बताए रिहिसे, लेकिन अभी तक नहीं आए हे। का पता आही कि नहीं आही, कि मोला धोखा दे दिही भगवान। धोखा तो देबे नहीं करे, वो मोर संग सात जनम के वादा करे हे, वो वादा ल पूरा करके रही। अउ रात में ना मैं श्याम के इतना सपना देखेंव, इतना सपना देखेंव, ओकर बिना मोला नींद भी नहीं परिसे। कहाँ हस श्याम? आजा श्याम। अरे ओ राधा। सपना, सपना। राधा, ओ राधा। हाँ श्याम। मैं तो सोच रहा था राधा। क्या? कि तुम नहीं आओगी करके राधा। श्याम। हाँ। ये राधा जो वादा करती है ना, हाँ। वो पूरा करके रहती है जी। ये बात है राधा। हाँ, श्याम, श्याम। हाँ। मैं अपने हाथों से हाँ, राधा। तुम्हारे लिए हाँ। पान बना कर लाई है जी। ओ राधा। हाँ श्याम। अरे तुम्हें तो पता है ना राधा। हाँ। कि मैं पान बीड़ी सिगरेट का सेवन नहीं करता राधा। क्या? हाँ। ठीक है राधा, तुम इतने प्यार से मेरे पान ही लाई हो ना, हाँ श्याम। तो मैं तुम्हारे से पान तो क्या, जहर भी खा लूंगा राधा। जहर मौरा कोतवाल के खेत में डर लागथे दादा हो। श्याम। हाँ। तुम ऐसे गंदे बातें क्यों करते हो जी? राधा। हाँ। पान ही लाई हो ना? हाँ श्याम। तो खिला दो राधा। ठीक है श्याम। हाँ। राधा, राधा। श्याम। हाँ। क्या हुआ? पता नहीं राधा। तो कैसे जी? अरे चक्कर सा आ गया था जी। अरे उठिए ना। अरे पान ला खवा के तैं मुँह ला रंगा रंगावे। अरे पान ला खवा के तैं मुँह ला रंगावे। अउ का मोहनी जाने। अउ पास मा बुला के नैना ला लड़ावे। अउ तीर मा बुला के तैं कनिहा ला हलावे। का मोहनी। राधा, ओ राधा, उठो राधा। हाँ, श्याम। क्या हुआ राधा? श्याम। हाँ? मुझे ना हाँ? थोड़ा चक्कर आ गया था जी। ओ राधा। हाँ, श्याम। इसको पहले से बताना चाहिए था ना यार। हाँ? मैं आपको डॉक्टर के पास ले जाता। श्याम। हाँ? इसमें ना हाँ? डॉक्टर की जरूरत नहीं है श्याम। डॉक्टर की जरूरत नहीं है? हाँ, श्याम। ओ राधा, अरे तुम्हारी तबीयत खराब है यार, और तुम कहते कि डॉक्टर की जरूरत नहीं है। श्याम। हाँ? ये तो बहुत बड़ी खुशी की बात है जी। अच्छा? हाँ। खुशी की बात है? हाँ, श्याम। अरे ऐसी क्या खुशी की बात है राधा, जरा हमें भी तो बताओ। क्या? हाँ। श्याम। हाँ। आप इस खुशी को जानोगे ना, हाँ। तो आप पागल हो जाओगे श्याम। ओ राधा। हाँ। अब हमें इंतजार नहीं होता राधा। हाँ, श्याम। बता दो राधा। अच्छा। हाँ। बताओ श्याम। हाँ राधा। पक्का? पक्का। धोखा तो नहीं दोगे ना? अरे कैसी बात करती पगली। हाँ, श्याम। हम तुमसे प्यार करते हैं राधा। हाँ। हम तुमको कभी धोखा नहीं देंगे। तो सुनिए श्याम। हाँ। मैं ना हाँ। तुम्हारे बच्चे की हाँ राधा। माँ बनने वाली हूँ श्याम। ओ राधा। हाँ, श्याम। जरा फिर से बोलो। क्या? हाँ। सुनाई नहीं दिया? हमें बिल्कुल भी नहीं सुनाई दिया। अच्छा। हाँ। तो सुनिए श्याम। सुनाइए। मैं ना हाँ। तुम्हारे बच्चे की हाँ, राधा। माँ बनने वाली। राधा! ओ राधा, अरे प्यार तो हमने और तुमने किया था ना राधा, तो ये तीसरा कहाँ से आया? श्याम। हाँ? ये तो तोर मोर प्यार के निशानी है श्याम। प्यार की निशानी? अरे राधा, अरे ना जाने किसके पाप को अपने गर्भ में पाल रही हो, और तुम कहते हो राधा कि तुम मेरे बच्चे की। ये सही बात है श्याम। अरे राधा। ये तोर मोर प्यार की निशानी है श्याम। हमने तुमसे प्यार सिर्फ अपना दिल बहलाने के लिए किया था। ओ राधा, हमने तुमसे प्यार ना सिर्फ एक मजाक किया था, और तुम इसको सही समझ। श्याम, ये प्यार मोहब्बत कोई गुड्डी गुड़िया खेल नोहे श्याम। बच्चा मोर पेट में पला श्याम। ए राधा, हम तो उस भौंरे की तरह हैं जो कभी इस फूल पे तो कभी उस फूल पे मंडराते रहते हैं, और तुम कहती हो राधा कि तुम मेरे बच्चे की माँ बनने वाली हो। ए राधा, मेरे पास इतना धन दौलत, रुपया पैसा है कि तुम्हारे जैसी लड़की मैं अपने पीछे हजारों घुमा सकता हूँ राधा। उठ। ए राधा, हम तो उस बड़े दाऊ के छोटे भाई हैं। तुम चाहे जितना भी धन दौलत, चाहे रुपया पैसा ले लो राधा, पर इस बच्चे का, तुम इस बच्चे का अबॉर्शन करवा दो राधा। हाँ दादा, मर मुरी जाही, कोतवाल के फांसी हो जाही। मरे चाहे कटे, हम पाँव पर ले रुपया पैसा धन दौलत नहीं चाहिए श्याम। मैं तो ये बच्चा ला ये दुनिया में जन्म दे के रहूं श्याम। ए राधा, ते बच्चा ला दुनिया में जन्म दूहूं कथस ना, तो दे, बेशक दे। पर सुन, जिस प्रकार शंख और तलवार की मिलन नहीं हो सकते ना, उसी प्रकार राधा, ये श्याम और ये राधा की मिलन। और जा, कहीं जाके डूब मर। और अपन जो घर में जो बच्चा पत्ता, वो जा कहीं। हे भगवान, श्याम मोर संग सात जनम के वादा करे रहिसे, ओला एके जनम में तोड़ दिस भगवान। अब मैं जांव त कहाँ जांव? तेकर ले अइसे करथों, एक झन मोर भैया हे, मोर भैया कर जाके ओला मोर गलती क्षमा मांगहूं भगवान। भैया। राधा, अरे आन देखत आज त बने हाँसत खिलखिलात हस नोनी। का होगे मोर बहिनी? काबर रोवत हस? भैया। हाँ। मोर तबियत खराब हे भैया। तबियत खराब हे? अरे अतकीच बात बर ते लइका बरोबर धरर धरर रोवत हस रे। ले घर में आराम कर ना, मैं अभी डॉक्टर साहब ला बुला के लात हूँ। ए, डॉक्टर साहब, हवस का जी? अरे, कोन जी? अरे, मैं अर्जुन हरों भैया। अरे, जयराम भैया। जयराम डॉक्टर साहब। कइसे आनेस भैया? हमर घर नोनी ला तो जानथो। हमर घर नोनी के तबियत एकना खराब हो गे हे। अइसे? हाँ, चलो ते कना घर डहन ले देख। चलो फिर। बाप रे, तो डॉक्टर भैया। ले खुश रह नोनी, ले खड़े हो। ए अर्जुन भैया। हाँ भैया। अरे ये तो बहुत बड़ी खुशखबरी के बात है भैया। का बात करथो डॉक्टर साहब, इहाँ मोर बहिनी के तबियत खराब हे, आप मन खुशी के बात करथो। अरे सही बात भैया, मुबारक हो भैया, आप ना मामा बनने वाले हो। डॉक्टर भैया, राम राम। जरूरत होही त आप मन से फिर मुलाकात कर हाँ, लूँ। ठीक ले भैया, चल तुम। हाँ। ए राधा। हाँ भैया। ते आज तक मोर से कहीं बात छुपा के नहीं रखेस बहिनी। हाँ भैया। जौन बात पूछों तेला सही सही बताबे। जौन ए डॉक्टर साहब कहत रहिस ते सही बात हे। ओ तो सही बात हे रे मोर भैया। राधा! सही बात हे कथस। अरे इही सिला ते मोर परवरिश के तेहा। अरे चार झन के उठे बैठे का शकल देखाहूँ। अरे मोला कहीं नहीं छोड़े राधा। अरे मोर जीता। अरे, ननपन में हमर दाई ददा ह छोड़ के चल दे। अपन बेटी बरोबर तोला पाले पोसे, पढ़ाय लिखाय, आज इही दिन देखही। नहीं भैया। अरे, का कमी रिहिसे राधा? का कमी रिहिसे? का कमी रिहिसे मोर परवरिश में? जो मोला अइसन दिन देखाय हे। अरे दुष्ट निकल जा। मोर गलती ल क्षमा कर दे भैया। क्षमा कर दे कथस। मैं जाऊँ त कहाँ जाऊँ भैया? कहाँ जाऊँ कथस ना? अरे उत्तर दक्षिण पूरब पश्चिम। अरे कहीं भी जा, दूर हो जा मोर नजर के सामने से। भैया, हे उत्तर दक्षिण पूरब पश्चिम तो मोर सबो तीच हरस गा। त मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ भैया? कहाँ जाऊँ कथस ना? अरे दुनिया अतिक बड़े हे राधा, अरे कहीं भी जा। नहीं भैया। अरे तोरे असन लड़की के कारण सब अपन बेटी जल्दी बिहाव कर देथे। अरे अपन कोख में अपन बेटी ल मार देथे। अरे दुष्टी, तोला का घर ले निकालहूँ? अरे मोर घर ले मैं निकल जात हूँ। अरे तैं मोर लिए मर गे राधा, मैं तोर लिए मर गे। नहीं भैया। अरे हाँ। भैया। घर से बाहर निकाल दिस। अब मोर भैया कर गेंव, मैं गलती क्षमा मांगहूं कहिके, त मोर भैया मोला छोड़ के चल दिस। ये दुनिया में मुंह दिखाय के लायक नहीं हों। ए गांव कुआं होही, ओ कुआं में जाके अपन प्राण ला दे देथों भगवान। नहीं, मैं गलत काम नहीं करों। मोर कोख में बच्चा पलत हे, मोला बाल हत्या के पाप लगही भगवान। तेखर ले अइसे करथों, ए कोतवाल बबा सब जानत हे, ए कोतवाल बबा कर जाहूं, हमर घर दुवार ला बसा दिही, कुल हाथ जोड़ के पांव पर के ओकर से माफी मांगहूं भगवान। चल कोतवाल बबा कर चलना चाहिए। ए, कहाँ वो? ए, कोतकालीन? कहाँ हो? ए, कोतकालीन, उतार वो, उतार वो, उतार। सोझ बाय कभू गोठिया लाथे तोला, हैं? का या? एक तो नाव लेते, नहीं फेर कोतवालिन कथे। हाँ, हाँ। हैं? पूरा दूरा सियान आदमी जीभ लटक जथे। ओह, लटक जथे का? कहाँ रे हो? अरे ते जानत हस वो, हमर बोरिंग में चार ठन कुमड़ा फरे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। कथे बेईमान मन तीन ठन ल चोरा के लेगे वो। आई, चोरा के लेगे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ एक ठन बाचिस तेला मैं कथों, चल डोकरी ल खिचड़ी खवाए बर हो जाही कहिके। वाह, कहीं गाय गरू ते खिचड़ी खाहूँ। रब ले निकाल, मोला खा। वाह। ते काबर सोझ बाय गोठियास नहीं आ? काय? ऐ, चूरी सोही निकाल मैं खाहूँ, ऐसे कर। रब ले निकाल। ता सुना कोतवाल। हाँ, हाँ। एक कनी 5 मिनट दम धर वो। काबर? रसा हुटथे। मैं तो दम का, मैं बता देथों। 5 मिनट वो, 5 मिनट दम धर। 5 मिनट नहीं, 1 मिनट दम नहीं धरों। काबर या? ए गाँव मन केहे, देख रे, कोतवाल, हमर गांव में मड़ई अउ कातिक पुन्नी मानत हन। हाँ, हाँ। ते हाय अच्छा ड्यूटी देबे, अभी गांव गांव में लइका धरइया आहे कहिके। हाँ, वाह। हमर गांव म नाचा पेखा देखे ला रही। हाँ, हाँ। एक आध झन लइका ला ले जाही कहिके मैं ड्यूटी देत हूँ। हाँ, हाँ। अब ते जानते हस, कोनो दिन 4 बजे रात को आत हूँ, कोई दिन 5 बजे रात को आत हूँ। हाँ, वो, हाँ। अउ कोई दिन आबे नहीं करत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ना खवई ठिकाना। हाँ। हाँ। त एक 5 मिनट दम धर ना वो। 1 मिनट नहीं दम धरों। त कइसे कच्चा से वो अइसने खा जाबे वो? तोला कहे रांध के रखे रहबे कहिके। आई जाई, ओता का 6-6 किलो लाए हों। हाँ, हाँ। काटत बोंगत ले, धोत मांजत ले, कतना बेर लागिस? तब अइसे करते हैं। हाँ। वो झोर के उठत ले मोर बर कुरिया म जठना जठा। कुरिया म जठना? हाँ, हाँ, हाँ। त मैं सब कपड़ा मन ला चुरेना काट रहा हूँ यार। जब हो तब ते हा, हमर घर में सगत बिचाय काय बर? बिचकाव नहीं यार। हाँ। सगा मन आय रहिसे। हाँ। त सबो रौंदाय नहीं हे वो कपड़ा ला तक में हो गए। हाँ, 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 हाँ। त ओकर सेती चुरेना काट रौंदाय में हे। सबो काट रहे हे। ता? ये तो मोर गमछा ल जठा। हाँ, अइसने नहीं कहास। अउ एक ठन बात हे। का बात हे? मोर नींद पर रही। हाँ। चाहे गांव के सियान होय, हाँ। चाहे गांव के सरपंच होय, हाँ। चाहे गांव के पटइल होय, हाँ। ते काकरो बात मत मानबे। अच्छा। अउ नींद ह पर रही ते उठा दे। हाँ। सुख शनिचर मंगलवार, हाँ। अउ पड़ी बुधवार के चमकही। नहीं बाबा, जब भी सब्जी चुरही नहीं, तब भी उठाहूँ मैं कोतवाल। हाँ, हाँ। चल, ए, सो जा, चल। हाँ। मैं अउ ओढ़े बर नहीं हे का? काला दे डरा हुआ। अरे तो चिरहा छाया हे ते लान। हैं? चिरहा छाया वाला लाज नहीं लागे कात कनी? का लाज लागही डोकरी अउ डोकरा? ए दे भाई। हाँ। आई, ए दे कोतवाल घर, घर दे से लागथे। हाँक मार के देखथों। ए कोतवाल बाबा। ए कोतवाल बाबा। ए दे। नहीं हस का गा? अभीच मोर कोतवाल ह सुतिस हे दाई हो, अउ फेर कोन कोतवाल बाबा कहिके आवत हे? मोर चेताक सुते हे दाई। का में नहीं हस का गा? चल दाई, जाके देखथों, पता करों कोन हरे ते दाई। आई, कइसे आहस नोनी, का बात हे वो? पाँव परत कोतवालिन दाई। खुशी रह बेटी, खुशी रह। आय। कइसे आहस, का बात हे वो? कोतवालिन दाई। हाँ। कोतवाल बाबा घर में हवे का वो? तोर बाबा हकला हावे नोनी। हाँ। वो सो हे, कहीं बात होही मोला बता, उठही तहन बता दूहूँ मैं वो। कोतवालिन दाई। हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे। हाँ। एकन उठा दे ना वो। ओ मोला केहे दाई, हाँ। गाँव के सरपंच आय, पटइल आय, चाहे थानादार आय, मत उठाबे केहे हे। कहीं बात हे मोला बता ना, मैं उठही तहन बताहूँ। कोतवालिन दाई, हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे, हाँ। एकन उठा दे ना वो। त मोला केहे दाई, त कइसे कर डरों मैं हवो? एकन उठा दे कोतवालिन दाई। चल दाई, कहाँ जिद करत हस ते, उठा के देखथों वो। वाह, देख भाई, देख भाई, देख। हवा। देख, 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 देख। अउ खटिया लड़की जमे। ए, ए बाबा। का सियान, खटिया लड़की जमे। सुन ना वो। सुन, मोर दिमाग खराब मत कर। वाह। सरपंच आहे, सरपंच हा। मोंगरी मछली रांधे हस। मोंगरी मछली वाला। थानादार आहे वो, थानादार हा। तरिया के पार में आबे। ये नोनी। हाँ, कोतवालिन दाई। कहीं बात हे मोला बता ना यार, एकदम नींद में जब जब आए हो वो। कोतवालिन दाई। हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे। हाँ। एकन उठा दे ना वो। मैं वहाँ दाई, उतना सरपंच के थानादार के नाम ले रहे हो। उठबे नहीं करे, कहीं बात हे मोला बता ना यार। कोतवालिन दाई। हाँ। ते कोतवाल बाबा ल कबे। हाँ, हाँ। राधा हे के कबे ना, हाँ। तहन पक्का उठही वो। अइसे? हाँ, कोतवालिन दाई। यहाँ दाई, वहाँ सरपंच के नाम ले हों, थानादार के नाम ले हों, तिहा नहीं उठिस, अउ ते कथस मोर नाम लेबे, तहन उठही कथस। कोतवालिन दाई। हाँ। कोतवाल बाबा हा, हाँ। मोला अच्छी तरह से जानथे। हाँ। मोर नाम लेके देख, वो पक्का उठही वो। अइसे? हाँ, कोतवालिन दाई। चल दाई, जाके देखथों। देख ना बा। देख, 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 देख। देख दाई। खटिया ल उलंड गे वो। हाँ। खटिया ल गिरत हे दाई भाकरस ले। आज तक नींद में हावे। हाँ, देख ना बा। ए कोतवाल। हाँ। राधा हे यार, राधा हो। राधा हो। ए, ए, ए राधा हरे रे, ए राधा हरे, ए राधा हरे। चाल वाला, एकरे सेती हरे हो। 3 बजे, 4 बजे, 5 बजे आते हैं, जान रहो घुर घुर, हाँ, हाँ, यहाँ दाई हो, सरपंच आहे वो कहा तरिया पार में आबे। थानादार आहे वो कहा तवा मोंगरी मछली रांधे, हाँ। राधा के नाव ले हों दाई हो, लइका के तर म गिद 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 उचत हे। गिद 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 भाग, गुरगुरा। 3 बजे, 4 बजे, 5 बजे आते हुए जान रहो सब ला तोर चाल हा। हाँ। अब हमर घर बीमारी झपा गे रे। हाँ, बीमारी ते झपात हस, बीमारी ते झपात हस, हाँ। कहाँ हे लौठी हे रे? गलती करे बर ते मोला लौड़ी मारबे। घुरघुरहा। तोर मुंह म लौठी ल हुरा तुहने बता दे। गलती करे होते मैं, गलती करे बर ते हा मोला लौड़ी घुस का गलती करे हो रे? हैं? का गलती करे हो? सरपंच आहे वो कहा था कैसे? हाँ, हाँ। अरे मार में अबे। थानादार आहे वो कहा था वहाँ मोंगरी मछली आता है। अब पुलिस ना आता कैसे ऊंचा घुरघुरहा? हाँ, उठबो, उठबो। ते मोर जिल मत जला, बता तोर दे। नरिन मसा तुहने बता। रख, मैं जात। ले जा, जा, जा। हाव। हाँ, हाँ। हमला तेर मत हिरो। अभी 10 एकड़ खेत ला तीन चार झन आए बर तैयार हे। हाँ, हाँ। ए ना मोर जिल मत जला, बता दे। बने जाते ही नाक ला ऊंच करके। ए दे दुखाही आही नहीं, चल देखथो मैं कछोरा और कई झन दुखाही तैयार होत हे। हाँ, मार के मार दूँ, बता देथो, समझे? लइका हा, लइका ला हे दाई, वो पूछे छोड़ दे हे, वो डनिया फेंकत हे। पूछे ना, घुरघुरहा, एक घाव नहीं, 50 घाव पूछ रहे हो। मोर घुरघुरहा कबे टन्ना? हाँ। कहीं बात नोनी मोल बता, मोर कोतवाल सुते उठी तहन बताहूँ के। नहीं, तोर छोड़ कोनो नहीं बता। कोनो, कोनो रे सोच भाई बता। ए, राधा, तो दांत ला लोढ़ा म कुचल दूँ मैं बता दे। का बात हे, कइसन हे नोनी? ए, ते सब बोल जानत हस गा। हो गे ना काम हे। अरे लइका हो। ए दाई। खखार के थूको रे, कर मुंह रे। थूको रे, मैं घुटा कुहूं रे। खखार के थूको रे, कस के। हाँ। सब ला जानत कथे दाई, का काल जाता। हम सब ला जानत कथे दाई, का काल जाता गुरगुरा। हम सब ला जानथन। छोटे से लेके बड़े तक ला जानथन। ओला पागे, ओला पागे, गुरगुरा। सब ला जानत कथे दाई। मैं का बताऊं? कहाँ पे वो नहीं बता। हाँ, हाँ, हाँ। सब ला संसार में जनम धरथे, त मोर कर नाम लिखा बर गांव के मन सब कोई आथे। वो अलग बात है, वो अलग बात है। सब ला जानत कथे तोला। ये संसार से चल बसथे, तब मैं नाम कटवाए बर थाना जाथों। हाँ, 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 हाँ। वो अलग बात है। तब ना तू का तोला सब ला जानथे कथे गुरगुरा। का का जानता? ए राधा, का तू ही ते हमर घर झगड़ा कराय बर आय हस? ते कइसे बात करथस गा? हाँ। मैं मोर मारे मरत कोतवाल बबा। कइसे? कोतवाल बबा। हाँ। एक दिन की बात हे। कते दिन के या? जब मैं अउ श्याम ह कॉलेज जात रहेन ना। हो या। कॉलेज जात जात श्याम ह मोर बीच में प्रेम संबंध होगे कोतवाल बबा। ये दाई। जब श्याम के बच्चा के माँ बनने वाली हों ना, हाँ, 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 हाँ। त श्याम ह मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिस गा। ये दाई हो या। तेकर सेती मैं तोर करा कोतवाल बबा। हाँ। मोर घर दुआर ला बसा दे गा। हे, सुने रे बांगालेड़ी। त इही बात ला मोला बता देतिस कोतवाल, त तोर सन हमन काबर झगरा होतेन या? अब कोन ला जानना हो रे? नहीं वा। अइसने में का झन के जी छूट जाथे मानसा नहीं, मैं कोतवाल के प्राण जाही। नहीं, तोर बिना नहीं रह सकों कोतवाल। मोर बिना अभी तो छोड़ के भगात हस। नहीं, नहीं रह सकों वो। तोर बिना। लइका चिन्हे हस? कोन हरे या? ए हा, ये अर्जुन के बहिनी राधा। आई वो तरिया पार वाली वो? तरिया पार वाला या। आई कइसे होगे था या? आओ, वो दाऊ भाई श्याम। आई पड़ा का नो टुरा हावे ते? हाँ, हाँ। कइसे होगे था या? दोनों झन के गिदिर मिसिर होगे वो। हैं? का गिदिर मिसिर? प्यार। भजवानी गोठियास का हरे तेला? हाँ, हाँ। ये टूरी ह बच्चा के माँ बनने वाली है। आई? आ, टूरा ह मार पीट के निकाल दिस वो। ए दाई। अब हमर घर आय हे तब कइसे करबो कथों वो? कइसे करबो कथस? हाँ, हाँ, हाँ। बने कहे लइका हा हे ते। हाँ। सियान समझ के तोर करा हे। हाँ, हाँ। है नहीं? हाँ वो। अब ते जानत हस। हाँ। आई? हाँ। सियान मन के फर्ज होथे। हो या। ते पंचायत में जा सरपंच कर। हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ। अब अभी प्रधानमंत्री आवास योजना नहीं निकले हे वो? हो या। भले पैसा मत दे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हाँ। ओ ना, नोनी के नाम से नहीं फारम भर देबे। हाँ, हाँ। तहन ओकर घर कुरिया बन जाही या। हाँ या। हाँ। आज हमर गांव में बैठका होही, बैठका। बैठका? हाँ। का बर या? तोला महिला मंडल के अध्यक्ष बनाही। महिला मंडल के? अध्यक्ष। अब ते कइसे करबे? मैं तोर झोला धरइया रहूं। हैं? एक तो इही बहिनी कमांडो दल के मोला अध्यक्ष बनाही, बहिनी मन हा। वाह, नमस्ते जी। नमस्ते। कब बनिस मोला पता च नहीं। वाह। एक दिन केहों नहीं तोला। हाँ, हाँ। करेला अउ चना रांधत रेहों ता। हाँ या। हैं? अरे हो। अब बढ़िया चपचपाहा उतारबे कोतवाल। हाँ, हाँ। मैं कन जात हों संगवारी मन सन कहिके। हाँ, हाँ। लौड़ी अउ टार्च अउ सीटी ल धर के नहीं निकले हाँ, हो? हाँ, हाँ। तिही दिन तो हो। ओहो, अब दोनों झन सरकारी हो गेन हो। ता वो मन कथे बहिनी मन हा, हाँ। कोतवालिन ते शासकीय आदमी हरस, हाँ, हाँ। कोतवाल घलोक शासकीय हरे, हाँ, हाँ। त तिही बन जा न बहिनी कहिके अब्बड़ मनइस ये हो। बढ़िया के बात हे डोकरी। हाँ, तब। तब एक आध कांरो बासी हे। ते ओकर बर चिंता मत कर। लइका ल दे, मैं कन जात हों। ते हा जतना मोर सियान हे नहीं। हाँ। गांव के सरपंच, पटेल को सब्बो ला। हाँ। अउ मोर महिला समूह वाली बहिनी मन ला। हाँ, हाँ। मोर कमांडो दल के अध्यक्ष, सचिव मन ला। हाँ, अच्छा। अउ सदस्य मन ला। हाँ, हाँ। सब कोई ल बला के ला। हाँ, हाँ। अउ ओकर घर कुरिया ल बनाव भाई। ते घर में रहे, मैं जात हों। हाँ, जल्दी आ। हाँ। चल बैठ राधा। ए, कहाँ गा सरपंच दादा? का होगे कोतवाल? सरपंच ह रायपुर गे हे सरकारी काम से, का बात हे तेला बता। ए, सक्कर में कोटा हे, झोला ल धर के चलो। अरे कोतवाल, तोर कभू गोठियाए ल आथे? हाँ। अरे दादा, कोटा में सक्कर आथे। हाँ, हाँ, हाँ। सक्कर में कोटा नहीं आए। चल आओ। ले आ। अब सरपंच कर गे हंव त नहीं हे, ये भाखा से मैं समझत हों, उप सरपंच हे तइसे लागथे। वाह, जय राम उप सरपंच। जय राम, जय राम। आप मन ह ओ दिन केहे रहे हो। हाँ, हाँ, हाँ। बताय रहे हो नहीं। हाँ, हाँ। तो ओ आगे हे। आगे हे? आगे हे, आगे हे। साहब आगे हे? हाँ, हाँ, हाँ। अरे, कहाँ ठहरा हस ओला? अरे दादा, मैं पंचायत में गेंव, हाँ, हाँ, तब तारा लगे रहिस। हाँ। अब सरपंच घर गेंव, त इही रहा गली डहर गे हे कथे। हाँ। अब कहाँ गे हे तेला उप सरपंच जानबे भाई, हैं? अब वो मैं कथों तारा लगा हे तेला कइसे अंगरी में अइंठ के थोरे हेरहूँ। कोटवाल। हाँ। चाबी मोरे कर रहि गे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त मैं हा ओला हमर घर राखे हों। तुँहर घर हे? हाँ, हाँ। ले चल। चलो, चल, चल, चलो। ए, हाँ, ले। ए, राधा। हाँ, कोतवाल बाबा। ये वो सरपंच के पाँव पर ले नोनी। अरे कोटवाल। हाँ। ये कोन हरे रे? इही सक्कर ए, चक्कर खा। वाह रे कोटवाल, का बात हे ते मोला साफ साफ बता रे भाई। ए, चिन्हे हो? हाँ, नहीं चिन्हे। ए, अर्जुन के बहिनी राधा। अरे, अर्जुन के बहिनी हरे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओ श्याम के भाई। हाँ। ये श्याम का, हाँ। दाऊ भाई श्याम। दाऊ भाई श्याम। त दूनों झन के प्रेम संबंध होगे। अरे। अउ ये टूरी बच्चा के माँ बनने वाली हे। अरे, ये बहुत गलत बात हे कोतवाल। त वो टूरा ह मार पीट के निकाल दिस भाई। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब हमन खा पी के डोकरी डोकरा ढल गे रहेन। हाँ, हाँ, हाँ। ते ओ संकरी ठुरु ठुरु हलइस। हाँ। त डोकरी ल कथों, जा तो वो कपाट ल हेरबे। टाटा अतिक रात को मोला डर लागथे कहे। तब मैं जाके हेरेंव नी, परेतिन बरोबर दंग दंग ले खड़े रहय। अरे, ये टूरी हा? ये टूरी हा। अरे। अब उही बात ला बताइस। हाँ, हाँ, हाँ। तब मैं कथों, देख नोनी, अइसन मामला ल मैं नहीं राखों, मैं सरकारी आदमी हों। हाँ, हाँ। का बात, जिसने आहत तिसने चल दे। हाँ। त वो का कथे, देख कोतवाल नहीं राखबे, त तुम्हर घर कर कहीं जहर महुरा खा के मर जाहूँ, अइसे कथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। टूरी हा? हाँ, हाँ। त मरही त मरन दे, मैं काबर जाऊँ? मोर सन में उप सरपंच घलो जाय। कहाँ ले के विचार हे रे? अरे, 5 साल बर बना मैं। अरे, कहाँ 5 साल बर बने हे रे भाई? एकर सेती आप मन करा आय हों भाई। अइसे का? हाँ, हाँ, हाँ। कोटवाल? हाँ। त अइसे कर। हाँ। वो दाऊ जी ल बला के ला। कोन ला? दाऊ जी ला। मैं नहीं जाऊँ। काबर? अरे, वो दिन हमन गे हन गाँव में। हाँ, हाँ, अरे, हाँ। मड़ई मेला मनाबो गा। अइसे मार, ये दे राहु केतु ल बाँच गे हन ते कहिके। हाँ, हाँ, हाँ। त बैठक में नहीं आइस। आबे कहिस त बैठक ले उछल के चल दिस। का नाच पेखन हे, का मड़ई हे, काबर वो 50 एकड़ के जोतनदार हे, आप जानते हो। हाँ, हाँ, हाँ। एकर सेती मैं नहीं बलाय ल जाऊँ भाई। ते अइसे कर। हाँ। ते अभी जा। हाँ। अब मोर नाम लेबे, तुरंत आही ओहा। मैं हा मोर हिसाब से हाँ, ले तोरे हिसाब से जा। हाँ, हाँ, हाँ। हे, ए, दाऊ जी। कोन रे? ये देखे ना, कभू तो बने प्रेम से कोन अस रे कहि कथिस। अरे कोतवाल हो जी। अरे, कइसे आहस कोतवाल? रेंगत तो आहों दादा। अरे, रेंगत आहस तेला त महूँ जानत हों, का काम से आहस कथों? ये हमर इहाँ ये गांव में 1,75,000 रुपये पास हो गे हे। हाँ। तो वो पैसा काम कराना हे तो 25-25 हजार अनुदान राशि दे लागही। हाँ, हाँ। तो आप मन 50 एकड़ के जोतनदार हो। हाँ। कम से कम 15 तुमन दुहू त 25 ल गांव भर के चंदा मिला के देबो। अच्छा, तब हाँ। काम शुरू हो जाही। हाँ, हाँ, चलो। चलो, चलाओ। चलो। ये नमस्कार उप सरपंच। नमस्कार, नमस्कार। का 1 लाख पैसा हे कहाथे, हाँ, 1-2 लाख रुपया? अरे कोटवाल, हाँ। का पैसा हे रे? तोर मोर बीच के बात। वाह रे कोटवाल। देखो दाऊ जी, हाँ। बात अइसन बात हे। आपके भाई श्याम जे रायपुर में पढ़थे। हाँ, हाँ। अउ अर्जुन के बहिनी राधा। हाँ। दोनों के प्रेम संबंध हो गे हे कथे। अइसे नहीं हो सके भाई, मोर भाई अइसे कोतवाल गवाह हे भाई। कइसे कोतवाल? हाँ। तोला अतक जन गाँव म दाऊच के भाई मिलिस होही तोला? अरे मैं अतिक जन गाँव म काकरो लड़की लड़का ला नहीं बतात हों, काबर बतात? तोला ना। ते अंगरी भर मत। तोला ना। ते आदमी समझ। अरे कोतवाल। अइसने बनथे उप सरपंच। ते निपटबे एकर से रे? हैं? ते निपटबे? ते निपट। मोला मार के फेंक। देखो दाऊ जी, ये बात सही होही तभे कोटवाल कहाथे। मोर भाई ह अइसन गलती नहीं कर सके कोतवाल, अउ तोला त मैं देख लूँ। ते मोर का देखबे? तोला जहाँ जाना हे, जइसे करना हे कर। अइसे? हव। अरे महूँ एरे गेरे कोटवार नो हों। कोट मने अदालत, वार मने सैनिक। चाहत मिनटों तोर 50 एकड़ खेत ला झर्रा दूँ मैं हा। मोर 50 एकड़ ला ते का झर्राबे? हाँ, हाँ, मैं झर्रा दूँ। दाऊ ह जे जगह जाही, जे जगह जाबे, कोर्ट कचहरी अदालत, जहाँ जाना हे ते जा। ओ त उप सरपंच, जहाँ जाना हे, जहाँ केस करना हे करो, मैं सब जगह लड़े बर तैयार हूँ। हाँ, हाँ, ते। मोर भाई अइसन गलती काम नहीं कर सके। तो 50 एकड़ खेत ला खिसा म धर, अभी मैं जात हों थाना। कइसे उप सरपंच? हाँ, हाँ, हाँ। कइसे करबे तेला ते बता भाई। तुमला जो करना हे करो जी, मैं त सब जगह लड़े बर तैयार हूँ। ये देखे ना। ठीक हे उप सरपंच? ठीक हे, ठीक हे। कोटवाल। हाँ, हाँ। ए त हमर गांव के राय म कभी रहबे नहीं करे। रहत नहीं दादा, हम बतात हन, हम ते कर ले, अइसे कर। हाँ। ते राजनांदगांव। हाँ। जा, उहाँ रिपोर्ट लिखवा के आ। बिल्कुल, मैं थाना रिपोर्ट के लात हूँ। हाँ, ले जा। हाँ, हाँ, हाँ।